सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुना। सञ्चरवारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 48क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जू वयेधुन। देशं दुने व देशं पिने च्वनाः थ्व नेवाः म्हिगः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित थौंया थ्व 48क्वःगु नेवाः म्हिगलय् लसकुस दु। थौं नेपाल सम्बत 1142 चौलाथ्व अष्टमी खः। अथे धइगु 2078 साल चैत्र 26 गते सञ्चरबार। थौंया 48क्वःगु नेवाः म्हिगलय् न्हापा थें न्हापांगु समसामयिक म्ये धुंकाः न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप थीथी म्ये व ज्याझ्वःया दथुइ केदार श्रेष्ठया छपु न्ह्याइपुसे च्वंगु तिसु नं दु। गुँ ला नेवाःतय् नखःया नखः वइगु ला खः। अथे हे चौलाथ्व अथे धइगु चैत्र शुक्ल पक्षय् नं शहरय् नाप थीथी गामय् थीथी नखः दुगु ला खः। पाहांचह्रे धुंकाः येँ व यलय् सल ब्वाकेगु नखः नं क्वचाल। थ्व धुंकाः चौलाथ्व द्वितीया खुन्हु मच्छिनारायणय् मेला जुइ। तृतीया खुन्हु ख्वपय् महालक्ष्मी जात्रा जुइ, तोखाय् चन्द्रेश्वरी जात्रा जुइ। पञ्चमी खुन्हु ख्वपय् ब्रह्मायणी जात्रा व षष्ठी खुन्हु ख्वपय् छु गणेश जात्रा याइ। थथे सप्तमी खुन्हु ख्वपय् भैरव भद्रकाली जात्रा जुइ। अनं लिपा थौं अथे धइगु अष्टमी खुन्हु येँ जनबहाद्यः रथय् तयाः सालीगु जात्रा जुइ। कन्हय् खुन्हु रामनवमी, वयां सर खुन्हु चैत दशैं धुंकाः द्वादशी खुन्हु ख्वपय् यःसिं थनी। वयां सर खुन्हु ख्वपय् यःसिं क्वःथली। थ्व खुन्हुयात खाइ संल्हः धायेगु याः। 12गू संल्हः मध्ये वैशाख 1 गतेयागु संल्हःयात नेवाःतय्सं खाइ संल्हः धाइ। खाइ संल्हः खुन्हु नेपाः गाःया थीथी गुँच्वय् च्वंपिं द्यःथाय् मेला जुइ। तापाक वनेमाःथाय् फुच्वः, सिपुच्वः, बागद्वाः, ल्हासापाक ससुमाजुयाथाय् छन्हु न्ह्यः वनाः अन बासं च्वनाः द्यः दर्शन यायेगु याइ। तापाःथाय् सुथ न्हापां वनाः थ्यनीथाय् धिनाच्वः थें ज्याःगु थासय् खाइ संल्हःया नसंतिइ वनी। गुँपुन्हिया क्वाति थें खाइ संल्हः खुन्हु नं खाइ क्वाति दाय्काः त्वनी। थ्व खाइ क्वाति दाय्केबलय् लँया बुँ व थ्व झा खाइबहसिमाय् चुलि ह्वयाच्वनीगु खाइबहसिया चुलि तयाः खाइ क्वाति दाय्की। खाइबहसिमाय् सइगु खाइबहसि नल कि किमि क्वहां वइ, उकिं न्हापा मस्तय्त थ्व खाइबहसि नकेगु याइ। मस्त नं खाइबहसि खानाः नः जुइ, खाइबहसि खक्ख धासें चाकु चाकु धासें सवाः वइ। खाइ क्वाति दाय्काः नइपिं न्हापा स्वयाः म्हो जुयाः वनाच्वंगु दु। गुलिखय् मनूतय्सं थ्व खाइ क्वाति गथे दय्केगु धइगु नं मस्यूपिं यक्व दयेधुंकल। खाइ क्वाति दय्केत खास यानाः खाइ च्वःचा, लँसु, लँसि, कःछि, कुनःबुँ, जाकिसिया चुं, वाउँचा, छाःचा आदि तयाः दाय्केगु याइ। थीथी ऋतुम्ये मध्ये चौलांनिसें बछला तक अथे धइगु फागुया सरखुन्हुनिसें स्वांया पुन्हि तक घातु म्ये हाली। थ्व झा त्वाःत्वालय् गांगामय् जुइगु जात्राय् नं थ्व हे घातुया म्ये हालाः दापा थायेगु याइ। थ्व हे घातु लसय् चिनातःगु छपु म्येपाखें थौंया 48क्वःगु नेवाः म्येझ्वःया छुमां छुइ। म्येया ब्वल थथे दु, चैत्रय् जःखः पाहांचह्रे वइ नखः। म्येया च्वमि पूर्णकाजी ज्यापु, हाःम्ह रत्नशोभा महर्जन, लय् घातु लोकलय्, न्यनादिसँ। चैतया जःखः पाहांचह्रे वइ नखः। इन्द्रायणी अजिमा मन मय्जु। चैतया जःखः पाहांचह्रे वइ। न्यनादिल लसकुस म्ये। न्यंमि पासापिं, थौंया 48क्वःगु नेवाः म्येज्वः ज्वनाः थ्व सान्तरा शाक्य वयाच्वना। दक्वसिबय् न्हापां वंगु सञ्चरबारया नेवाः म्येज्वः न्यनाः ज्याझ्वःयात लसकुस, सुभाय्, भिन्तुना नापं थीथी स्टिकर छ्वयाहयाः थःगु मनया खँ व्यक्त यानादीपिं काजीरत्न महर्जन, रमेश कपाली व राम प्रजापति। छिकपिं सकसित सुभाय् नापं भिन्तुना दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। थथे कमेन्टपाखें थःगु मनया खँ च्वयादीपिं दक्वसिबय् न्हापां आशाकाजी महर्जन। वय्कलं च्वयादिल, 12 मासयागु लय् संगीत सीके मास्ति वल भाजु सान्तरा शाक्यजु। ग्वाहालि दइ धइगु भलसा कयाच्वना। छिगु ज्याझ्वः निरन्तर सफल जुयाच्वं वनेमा धइगु कामना यानाच्वना। सुभाय्, जय मांभाय्। आशाकाजीजु, छिसं 12 मासया म्येया बारे सीके मास्ति वल धयादीगुलिं जिं स्यू थें छता निता धायेत्यना। दच्छिया 12 ला वइ थें दच्छिया खुगू ऋतु वइ। थ्वकथं निलाया छगू ऋतु जुइ। तछला व दिलां ग्रीष्म ऋतु जुइ, गुँला व यंलां वर्षा ऋतु, कौला व कछलां शरद ऋतु, थिंला व प्वँय्लां हेमन्त ऋतु, सिला व चिलां शिशिर ऋतु, दक्वसिबय् लिपांगु चौला व बछलां वसन्त ऋतु। आः छु ऋतुं छु लय् म्ये हाली धइगु धाये। बछलाथ्व पारुंनिसें दिलागाः आमय् तक ग्रीष्म ऋतु धाइ, थुबलय् सिनाज्याया म्ये हाली। गथां मुगःनिसें कागं अष्टमी तक वर्षा ऋतु धाइ, थुबलय् सिलु म्ये हाली। यंलाथ्व अष्टमीनिसें कतिपुन्हि तक शरद ऋतु धाइ, थुबलय् मालसरी म्ये हाली। कतिपुन्हिनिसें मिलापुन्हि तक हेमन्त ऋतु धाइ, थुबलय् शीतला माजुया म्ये हाली। प्वँय्लाथ्व पारुंनिसें शिशिर ऋतु क्यनी, थुबलय् वसन्तया म्ये हाली। शिशिर ऋतुइ न्हापां वसन्तया म्ये हाली, चिरस्वाइ खुन्हुनिसें फागु तक फागु म्ये व वसन्तया म्ये नितां हाली। वसन्त ऋतुया फागु धुंकाः स्वांया पुन्हि तक घातु म्ये हाली। ऋतु म्येया बारे थुलि हे जुल। जिज्ञासाया लागि आशाकाजी महर्जनजुयात सुभाय् दु। न्यंमि पासापिं, थ्व धुंकाः वंगु वालय् हाय्कूगु 10 पारमिता पूर्ण याना धाःगु म्ये च्वमि भिंछिबाःयाम्ह विद्याभूषण बज्राचार्य खः। थ्व म्ये हालातःपिं मालेमानि धकाः किशोर तुसःजुं च्वयादिल। किशोर तुसःजुं जानकारी बियादीगुलिं चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। सम्भव जूसा थ्व म्येया बारे ब्वलच्वयातःगु छगू पाना नं दःसा ज्यू। थथे किशोर तुसःजुं हानं च्वयादिल, ज्वजलपा सान्तराजु। आः वइगु सञ्चरबार कान्छा गुरुजुया म्ये वर्षय् जु बर्सात सुपाँय् छ, घनघोरं छ वर्षय् जु धाःगु म्ये छपु न्यनेगु मतिइ तयाच्वना। थ्व सुरज वीरया म्येचाकलय् दु। सुभाय् धकाः वय्कलं च्वयादिल। तुसः भाजु, छिगु इनापया म्ये ज्वना वया। थ्व म्ये छिसं बियादीगु म्येचाकलय् दुगुलिं मालेत अःपुल। न्यनादिसँ, रागय् आधारित थ्व म्येया संगीतकार कान्छा गुरुजु अकेला खः। रचना योगरत्न शाक्य व गायन सुरजवीर बज्राचार्य। कान्छा गुरुजु अकेला छगू इलय् खः प्याखंया चले जूम्ह संगीतकार खः। उबलय् येँयाःपुन्हिचा त्वाःत्वालय् क्यनीगु नेवाः प्याखनय् वय्कलं संगीत तयादी। उगु इलय् संगीतय् ल्हाः ज्वःम्ह वय्कः खः प्याखं नाप नापं तुं दुसुना वन। इखाछेँय् च्वंम्ह वय्कः मदुगु नं तादत। न्यनादिसँ कान्छा गुरुजु अकेलाया संगीतय् थ्व म्ये। छ घनघोर। बरसात सुपाँय् छ, घनघोर छ बर्से जु। गंगा सागर सुनावन, सिमा व स्वांमा गनवन। गंगा सागर सुनावन, सिमा व स्वांमा गनवन। मिथय् दन दन च्यानाच्वन, छ घनघोर बर्से जु, छ घनघोर बर्से जु, बर्से जु। बर्से जु बरसात सुपाँय् छ, घनघोर छ बर्से जु। बर्से जु बरसात सुपाँय् छ, घनघोर छ बर्से जु। छ गगनय् गर्जे जु, बर्से जु बरसात सुपाँय् छ, घनघोर छ बर्से जु। म्ये धुंकाः मेगु कमेन्ट स्वये। मेगु कमेन्ट दु रमेश मानन्धर। वय्कलं च्वयादिल, अप्रिल 1 खुन्हु फेसबुकय् बुदिं हनादीम्ह जूगुलिं सकसितं फेसबुकय् न्ह्याइफुक अप्रिल फुल यानाः भुले याना तये फुगु खः ला? मानन्धर भाजु, फेसबुकं नेपाल संवत्‌या भाय् मस्यूगुलिं न्ह्याबलें जितः अप्रिल 1 खुन्हु बुदिं न्यायेकाबीगु साप मछिं। मछिंसां छिंकाच्वनेमाल। कमेन्टया लागि सुभाय्। निनु श्रेष्ठ, वय्कलं च्वयादिल, छिगु उसाँय् न्ह्याबलें भिनेमा धइगु मनंतुना, यक्व दिं लिपा नेवाः म्येज्वः न्यने दयाः आपालं आपाः लय्ताः, छितः दुनुगलंनिसें सुभाय्। निनु मय्जु, जिगु उसाँय् भिनेमा धयादीगुलिं छितः दुनुगलंनिसें सुभाय् दु। नापं थ्व ज्याझ्वः थ्व हे चैत्र 12 गतेनिसें न्ह्याये धुंकूगु खँ कनाच्वना। मेगु प्रतिक्रिया दु रोशन श्रेष्ठ। वय्कलं च्वयादिल, ज्याझ्वः बांलाः, म्हसुख दय्काः हानं ज्याझ्वः न्ह्याकादीगुलिं लसता प्वंकाच्वना। जिगु फेसबुकया एकाउन्ट लक जुयाच्वंगुलिं फेसबुक मचाः। आः थन युट्युबय् ज्याझ्वः लुधंक न्यना। थन कमेन्ट च्वइपिं मदु खनी। रोशन भाजु, ज्याझ्वः बांलाः ताय्कादीगुलिं लय्ताल। जानकारीमूलक स्ट्याटस च्वयादीम्ह छिगु फेसबुक एकाउन्ट लक जूगु खँ न्यनेमालाः म्हाइपु ताल। न्हापा छम्ह पासाया फेसबुक नं अथे हे लक जुयाः इमित म्यासेज छ्वइबलय् चाय्का हल धाःगु खः। सायद छिसं नं अथे हे छकः यानादीगु खः ला? फेसबुक लक जूगुलिं छिसं युट्युब स्वयाः कमेन्ट च्वयादिल, थुकियात नं सुभाय् दु। झी नेवाःत च्वयेगुलिइ भचा लिपा लाःगु खने दु। छिसं धयादी थें युट्युबय् च्वइपिं छम्ह निम्ह जक दु। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादिल, ज्वजलपा भिं सुथ। मुक्कं नेवाः पहः वःगु ढंग मदुनि भम्चा ढंग मदुनि तसकं बांलातल। अय्ला मेमेगु म्ये नं बांमलाःगु मजू। लता मंगेशकरं छर्म नामं नं संगीत तःगु खँ केदार श्रेष्ठया खँ नं यःताल। ज्याझ्वः मदिक्क न्ह्यायेमा धकाः छिगु भिं उसाँय् कामना यानाच्वना। जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। ब्रह्मदेव भाजु, ज्याझ्वः न्यनाः मदिक्क कमेन्ट च्वयादीगुलिं जिं यानागु ज्याया ज्याला वः थें ताः। छिगु प्रतिक्रियां जितः ऊर्जा प्राप्त जुयाच्वंगु दु। नापं टिप्स च्वयादीम्ह केदार श्रेष्ठजु नं छिगु कमेन्टं सन्तोष जूगु जुइमाः। सुभाय्। मेगु प्रतिक्रिया दु धनरत्न शाक्य। वय्कलं च्वयादिल, सुभाय् 10 पारमिता म्ये न्यंका बिज्याःगुलिं। राजमहलया न्ह्याइपुगु बजारय् थःत नं मिम्यू जुइमाःम्ह जि धाःगु म्ये नं न्यने दःसा ज्यू। हानं सुभाय्। धनरत्न भाजु, म्ये न्यनाः सुभाय् बियादीगुलिं लय्ताल, छितः नं सुभाय् दु। छिगु इनाप कथं रत्न बेहोशीया राजमहलया न्ह्याइपु बजारय् ब्वलयागु म्ये ज्वना वया। थ्व म्ये छ्वयाहयाः ग्वाहालि यानादीम्ह फेसबुक पासा भाजु कृष्ण महर्जनयात दुनुगलंनिसें यक्व सुभाय् बियाच्वना। फेसबुक धइगु खालि म्वाःमदुगु खँ च्वयेगु थाय् जक मजुसे सकारात्मक सोच दुपिनिगु लागि छगू त्वाथः नं खः धइगु कृष्ण महर्जनजुया ग्वाहालिं स्पष्ट यानाक्यं। वय्कःयापाखें नं न्हापा नं थज्याःगु ग्वाहालि जुइ धुंकूगु खँ लुमंकाः वय्कःयात हानं छकः सुभाय् बियाच्वना। नापं लिपा नं थथे हे ग्वाहालि दयाच्वनी धइगु आशा याना। न्यनादिसँ, राजमहलया न्ह्याइपुगु बजारय् थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ। म्येया संगीतकार व गायककार निम्ह रत्न बेहोशी हे खः। राजमहलया न्ह्याइपु बजारय् थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ, थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ। राजमहलया न्ह्याइपु बजारय् थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ, थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ। दिक्क जुया जिं अय्‌लाः त्वना, वल जिगु दुनेसिं स्वंगुना। दिक्क जुया जिं अय्‌लाः त्वना, वल जिगु दुनेसिं स्वंगुना। पीर तना यक्व अय्‌लाः त्वना, वल जिगु थ्व चेहरा सिना, वल जिगु थ्व चेहरा सिना। राजमहलया न्ह्याइपु बजारय् थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ, थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ। त्वने धकाः जि भति वना, बारमास्यात नाप लाना। त्वने धकाः जि भति वना, बारमास्यात नाप लाना। 10खुम्ह अप्सराया प्याखं स्वया, च्वनेमाल फल्चा ख्वया ख्वया, च्वनेमाल फल्चा ख्वया ख्वया। राजमहलया न्ह्याइपु बजारय् थःत मेमेगु जुइमाःम्ह जुइ, थःत मेमेगु जुइमाःम्ह। न्यनादिल राजमहलया म्ये। जिं हाय्‌का स्वयेबलय् थ्व म्ये भचा सः चीसः जूगुलिं छिकपिन्थाय् नं चीसः जूसा जिं क्षमा फ्वनाच्वना। न्यंमि पासापिं, छिकपिन्सं न्यनाच्वनादिल थ्व शान्तराज शाक्यपाखें पिच्याकःगु नेवाः म्येज्वः। आः न्यनादिसँ सदां थें नांजाःम्ह बाखं च्वमि केदार श्रेष्ठयापाखें प्राप्त जूगु छगू चाकुमाकुगु टिप्स, टिप्स थथे दु। संगीतकार शंकर जयकिशनं अभिनेता शम्मी कपुरया लागि गुलिखय् हिट म्येत ब्यूगु दु। अले म्येया कारणं फिल्मया लिसेलिसें शम्मी कपुर नं हिट जूगु दु, तर छपु म्येया कारणं धाःसा शम्मी कपुर शंकर जयकिशन लिसे तसकं तंम्वःगु दु। म्ये खः 1967 रिलिज जूगु film An Evening in Paris फिल्मयागु आसमान से आया फरिश्ता प्यार का सबक सिखलाने धाःगु म्ये। थ्व म्येया कम्पोज सिधये धुंकाः शंकर जयकिशनं म्येया कम्पोज शम्मी कपुरयात न्यंकल। म्ये मोहम्मद रफिं हालीगु। म्येया कम्पोज न्यनाः शम्मी कपुरं थःम्हं कल्पना यानाः थ्व म्ये थथे यानाः हालेमाली, अथे यानाः हालेमाली धकाः मनय् तल। तर उबलय् हे शम्मी कपुरयात विदेशय् वनेमाल। शम्मी कपुरं जि लिहां मवय्कं थ्व म्ये रेकर्ड याये मते धकाः शंकर जयकिशनयात धयाः विदेशय् वन। शम्मी कपुर म्ये रेकर्डिङया इलय् थः हे न्ह्यःने च्वनाः थथे या, अथे या धकाः सल्लाह बीमाःम्ह खः। अझ ला मोहम्मद रफियात तकं थ्व झ्वः थथे यानाः हा, अथे यानाः हा धकाः धाइम्ह खः। मोहम्मद रफिं नं वं धाःथें हे म्ये हालाबीगु। तर फिल्मया डाइरेक्टरयात म्ये याकनं रेकर्ड यायेमाःगुलिं संगीतकार शंकर जयकिशनयात शम्मी कपुर मरुसां म्ये याकनं रेकर्ड या धकाः हथाय् चाय्कल। आखिरय् शम्मी कपुर मरुसां मोहम्मद रफिया सलय् म्ये रेकर्ड यानाछ्वत। शम्मी कपुर विदेशं लिहां वल। थः मरुबलय् म्ये रेकर्ड जुइ धुंकूगु सियाः शम्मी कपुर शंकर जयकिशनलिसे बांमलाक हे तंम्वल। व्यवहार नं बांमलाक यायेगु यात। शंकर जयकिशनं वयात ह्यय्काः शान्त यानाः म्ये न्यंके बिल। म्ये न्यनाः शम्मी कपुर छकः ला मू हाल। अले मोहम्मद रफिथाय् वनाः नापलानाः धाल, "रफी साहेब, छिं थ्व म्ये गथे यानाः हालादिया? छिं गथे यानाः सिल कि थ्व म्ये जिं थथे या यानाः हाली धकाः?" मोहम्मद रफिं धाल, "जिं मतिइ तइ कि न्हापांगु लाइन हालीबलय् छं छपा ल्हाः ल्ह्वनी, मेगु लाइन हालीबलय् मेगु ल्हाः ल्ह्वनी। थ्व लाइन हालीबलय् निपा ल्हाः नं ल्ह्वनी।" थ्व न्यनाः शम्मी कपुर दंग जुल। म्ये थःम्हं थथे यानाः हाल धकाः मतिइ तयातःथें हालातःगु जुल। म्ये मोहम्मद रफिं हालातःथें सुरु जुल। छिकपिन्सं नं थ्व म्ये छकः न्यनादिसँ। आसमान से आया फरिश्ता प्यार का सबक सिखलाने, दिल में है तस्वीर यार की लाया हूँ वो दिखलाने। न्यनादिल। केदार श्रेष्ठपाखें छकू न्ह्याइपुगु टिप्स, टिप्सया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिनिपाखें नं थज्याःगु छुं कथंया लुमना दःसा छ्वयाहयादिसँ। आः मेगु कमेन्ट स्वये। सबिन महर्जन, वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा हनेबहःम्ह ज्याझ्वःया गुरुजु। 8 दँ 10 दँ न्ह्यः छपु म्ये यःमां यःमां जितः धाःगु म्ये ताःगु खः। उकिया लय् ठ्याक्क हे जिन्दगीं द ब्वः ब्यूसां धइगु नाप मिलय् जू वः। छिके छुं मतिइ दु ला थें? दुसा छकः हाय्केगु कुतः यानाब्यूसा आभारी जुइ। उकिया लागि हालामि दुर्गालाल खः कि धइथें च्वं। यक्व यक्व सुभाय्। सबिन भाजु, जिगु नं ज्वजलपा दु। छिसं धयादीगु यःमां यःमां जितः धाःगु म्ये गुगु लात थें धाये मखुत। नेपाल सम्बत 1079 सालय् पिहां वःगु दापाखलं नांगु म्येचाकलय् छपु म्ये यःमां जि ला वँय् जुइन धइगु म्ये दु। अन मेगु यःमां यःमां ससःमां धाःगु नं दु। तर छिसं म्ये ब्वल भचा ताःहाकः जुइक च्वयादीगु जूसा मालेत अःपुइगु जुइ। छिसं धयादीगु म्ये हाय्के मफयाः क्षमा यानादिसँ। रमेश कपालीजुं च्वयादिल, शान्तराज दाइ, जि मचाबलय् न्यनागु व जि आपालं यःगु दुर्गालाल दाइनं च्वयातःगु, भृगुराम दाइनं हालातःगु, थुलि घाः दिलय् थौं जुइगु मस्यू, जिं प्रेम यानाः थुलि जुइगु मस्यू, निन्हु बास च्वना वन पंक्षी ब्वया धाःगु म्ये छकः न्यने दःसा हाकनं घाः ब्वलना वइ ला? कपाली भाजु, दुर्गालाल दाइनं च्वयातःगु तर भृगुराम दाइनं म्ये हालादीगु सफूया तलखय् थ्व म्ये लुयावल। हालातःगु म्ये धाःसा लुइके मफु। म्ये बांलाःगु जुयाः नं हाय्के मखंगुलिं नुगः मछिं। उकिं पलेसा थ्व म्ये छपु छिगु नामय् हाय्के त्यना, न्यनादिसँ। म्ये धुवा दु। अन्ति द्यःने झंगःचा, जिगु न्ह्यःने सलिंचा, अय्लाः लुवःम्ह स्वरय् गुलि बांलाः ल्यासेचा। गायन राजु शिखराकार, रचना रमेश कपाली, संगीत सुमन तुलाधर। अन्ति द्यःने झंगःचा, जिगु न्ह्यःने सलिंचा, अन्ति द्यःने झंगःचा, जिगु न्ह्यःने सलिंचा, अय्लाः लुवःम्ह स्वरय् गुलि बांलाः ल्यासेचा, अय्लाः लुवःम्ह स्वरय् गुलि बांलाः ल्यासेचा, मैचा ओ मैचा। हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल, जवखं नितुचा। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया सतुबतु चिनातल, जवखं नितुचा। अय्लाः लुलु जितः स्वयाः मुसुक व न्ह्यूगु। अय्लाः लुलु जितः स्वयाः मुसुक व न्ह्यूगु। मय्ला धाये मफुत जिं व लुना ब्यूगु। मय्‌ल धाये मफुत जिं व लुना ब्यूगु। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। ओ मैचा, ओ मैचा। ओ मैचा, ओ मैचा। केलय् हंगु मिखा अले मंचा निगः ति दु। केलय् हंगु मिखा अले मंचा निगः ति दु। मोहनी रूप खनाः बुइके गुलि जक हिसि दु। मोहनी रूप खनाः बुइके गुलि जक हिसि दु। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। देदे चुल त्वना जिल मुसःगु अय्‌ला। देदे चुल त्वना जिल मुसःगु अय्‌ला। मन थातय् मलात न्हां चुमि यन जितः ला। मन थातय् मलात न्हां चुमि यन जितः ला। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा ओ मैचा, हिसि दुम्ह मैचिया, सतुबतु चिनातल जवंखवं नितुचा। मैचा ओ मैचा। न्यनादिल छपु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये। थ्व धुंकाः अनिलमान फय्‌पाजुया प्रतिक्रिया काये। वय्‌कः रेडियो सगरमाथाया नेपाल भाषाया लाय्‌लामा नांगु पुलांगु म्ये हाय्‌केगु ज्याझ्वःया प्रस्तोता खः। वय्‌कःया ज्याझ्वलय् पुलां पुलांगु नेवाः म्येया विवरण नापं न्यने दु। वय्‌कलं उखुन्हु हाय्‌कागु इन्द्रलाल श्रेष्ठया म्ह ज्वः थें ज्या मजू धाःगु म्येया बारे संकलक वय्‌कः मखु, लोककवि गणेशलाल श्रेष्ठ खः धइगु जानकारी बियादिल। जानकारी लागि अनिलमान फय्‌जुयात यक्व सुभाय् दु। मखुथें प्रसारण जूवंगुलिं क्षमा फ्वनाच्वना। अनिलमान फय्‌जुया प्रतिक्रिया मुक्कं लोककवि एवं म्ये च्वमि गणेशलाल श्रेष्ठ बारे च्वयातयादीगुलिं लिपा ज्याझ्वलय् टिप्स कथं दुथ्याकेगु बचं बियाच्वना। थ्व धुंकाः मिसा सलय् छपु म्ये न्यने। म्येया च्वमि विनोद हृदय शाक्य, संगीत कराजन व गायिका सबिता मालाकार खः। गायिका सबिता मालाकार नेपालया एफएमय् नेपाल भाषाया ज्याझ्वः प्रसारण नाप पिलु वःम्ह गायिका खः। उबलय् वय्‌कःया म्ये इलय् ब्यलय् पिहां वःगु नं खः, अनं लिपा वय्‌कःया नां न्यने मदु। गुलिखय् गायक गायिका छझाः खन धयाः लिपा पिलु मवःपिं यक्व दु। आः न्यनादिसँ सबिता मालाकारया सलय् म्ये। म्ये धुंकाः कमेन्ट स्वये, माणिक रत्न शाक्य। वय्कलं च्वयादिल, लताया फसं पुइकल धाःगु म्ये न्यनाः नापं च्वंम्ह जि तिरिमय्जु वासिक्क न्हिला हल। म्ह ज्वः थें ज्या मज्वं धाःगु म्ये 2023 सालय् अमेरिकन लाइब्रेरीइ न्यनागु खः। ज्याझ्वः न्यनाः तसकं न्ह्याइपुल। सुभाय् दु शान्तराज दाइ। माणिक रत्न भाजुयात नं जिगुपाखें सुभाय् दु। न्यंमि पासापिं, पासा केदार श्रेष्ठं थ्व हे वंगु चैत्र शुक्ल पक्ष द्वितीया खुन्हु अथे चैत्र 20 गते नेपाःया संगीत ख्यलय् बय्बय् जूम्ह गायिका कमला श्रेष्ठया पुण्यतिथि सन्दर्भय् फेसबुकय् स्ट्याटस च्वयादीगु खनाः मदुम्ह गायिका कमला श्रेष्ठयात श्रद्धाञ्जलि स्वरूप वय्कःया बारे बचा हाकःगु जानकारी न्ह्यब्वयाच्वना। नेपाल सम्बत 1138 चौलाथ्व तृतीया खुन्हुया फेसबुकय् अनिलमान फय्जुं कमला श्रेष्ठ मदुगु बुखँ छत्वाःचा च्वयातयादीगु दु। उगु बुखँयात छुं भचा सान्दर्भिक जुइक भिंकाः थन न्ह्यब्वये त्यना, न्यनादिसँ। रेडियो नेपालया संगीत ख्यःलिसें नेवाः संगीत ख्यलय् नं उतिकं लोकं ह्वाःम्ह सर्जक कमला श्रेष्ठ स्थापित नेपाल सम्बत 1138 चौलाथ्व तृतीया खुन्हु मन्त। वय्कःया जन्म विक्रम सम्बत 2005 साल कार्तिक 9 गते जूगु खःसा विक्रम सम्बत 2074 साल चैत्र 5 गते सोमबार खुन्हु वय्कः मन्त। खस संगीत ख्यलय् आपालं लोकं ह्वाःगु म्येत हालादीम्ह थ्वय्कःया नेवाः म्ये मुना नेपाल सम्बत 1196गू नुगः छचाः पिहां वःगु दु। गुगु म्येचाः वय्कःया जहान तारारत्न स्थापितजुं पिथनादीगु खः। थुकी च्वंगु म्ये मध्ये ल्याय्म्हम्ह दाजु तं चाइ ला छु, छितः जिं ला छुं हे धइगु मदु धाःगु म्ये तसकं लोकं ह्वाःगु म्ये मध्ये छपु खः। अथे हे मेमेगु लोकं ह्वाःगु म्येत थथे दु। गुलित फसाद बिये त्यना कृष्ण, थ्व बाह्रमासे म्ये खः। वाउँगु सिमचाय् म्हासुंगु झंगःचा, थ्व बसन्तया म्ये। अन्त्यय् अनिलमान फय्जुं च्वयादिल, मतिवं मदुम्ह थ्वय्कः सर्जक कमला श्रेष्ठ स्थापितजु सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। थ्व जुल अनिलमान फय्जुया स्ट्याटसं साभार यानागु उबलय् बुखँ, वय्कःयात सुभाय् दु। गायिका कमला श्रेष्ठ असं येँय् बूम्ह खः। 69 वर्षया उमेरय् नुगःचाया ल्वचं मदुम्ह वय्कःया लोकं ह्वाःगु तःपुमछि खय्बाय् म्ये दु। सल्लै हो, जोबन कलै हो, दिन दिन सम्झना गरे, काम छाडेर रुने काम नगरे, सल्लै हो, जोबन कलै हो। वय्कःया नेवाः भाय् छुं म्येत ल्याय्म्हम्ह दाजु तं चाइ ला, गुलित फसाद बिये त्यना कृष्ण, मतिनाया खिपतं चिनाः जितः, दर्शन बीव जितः करुणा तयाव नं खः। थथे पासा विनय राज राजोपाध्यायं वय्कःया स्वपु म्ये लिंक छ्वयाहयादीगुलिं जितः ग्वाहालि जूगु दु। वय्कःयात सुभाय् बियाच्वना। नापं वय्कलं बियादीगु लिंकयागु छपु पुलांगु म्ये छिकपिन्त न्यंके त्यना। म्येया बोल दु, झाल प्राण परदेश नुगल मछिन दैव, हाय हाय जि पुरुष गन नं मखना दैव। थ्व छपु मार्मिक बाखं दुगु म्ये खः। थ्व म्ये थः भाःतम्ह ल्हासाय् वनाः चिन्ता कयाः हालातःगु म्ये खः। म्ये भाःत वइगु आशं सुथय् दनाः कःसिइ वनाः स्वःवंबलय् तुइक च्वापु गयाच्वंगु खनी। भाःतया आशं कःसिं स्वःवंम्ह तुइक च्वापु गयाच्वंगु खनाः थः मिजं वयाच्वंगु मदु धइगु थुइकाः नुगः उइँ थें जुइ। उलि जक गन खः धकाः सुथय् जा नइबलय् थः काय्नं अबु ग्व धकाः न्यनीबलय् मन तयां तये फइ मखु। ल्हासां थः भाःतया चिठी वःगु खनाः लय्तायाः मन कुछि थाहां वन। वया चिठी पुलाः स्वःबलय् थः भाःत मन्त धइगु च्वयातल। नेवाः पुलां साहित्यय् थज्याःगु कविता, म्ये यक्व दु। थज्याःगु मार्मिक कविताया प्रेरणा महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटां मुनामदन च्वल धइगु समाजय् न्यने ब्वने दु। गायिका कमला श्रेष्ठया 40क्वःगु पुण्यतिथिया सन्दर्भय् वय्कलं हालातःगु थ्व म्ये हाय्काः वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। झाल प्राण परदेश नुगल मछिन दैव, हाय हाय जि पुरुष गन नं मखना दैव, झाल प्राण परदेश। च्वापु हनेबहलय् उइनि थें न्यने दैव। हाय हाय जि पुरुष गन नं मखन दैव। झाल प्राण परदेश। ज्यानायाना बखतसं मचाबुगु धाये रे। ज्यानायाना बखतसं ज्यानायाना बखतसं मचाबुगु धाये रे। मचाया खँ न्यनेबलय् मन थिर मजुल रे। हाय हाय जि पुरुष गन नं मखन दैव। झाल प्राण परदेश। सहदेश चिठी हल, मन बुझे थाहां वल। सहदेश चिठी हल। सहदेश चिठी हल, मन बुझे थाहां वल। व हे चिठी पोला स्वया प्राणनाथ मन्त धाल। हाय हाय जि पुरुष गन नं मखन दैव। झाल प्राण परदेश नुगल मछिन दैव। न्यंमि पासापिं, छिकपिन्सं थ्व शान्तराज शाक्यपाखें पीच्याकःगु नेवाः म्युज्वः न्यनाच्वनादिल। देशं दुने व देशं पिने च्वंपिं नेवाःतय्सं न्यनाच्वनादीगु थ्व नेवाः म्युज्वः नेपाल भाषा संरक्षण व संवर्धन नाप थ्वया संगीत प्रचार प्रसार यायेगु आजुकथं न्ह्याका वयाच्वनागु खः। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् छपु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये न्यने, वा माया वा वा जिमिथाय् लाछि वा। तर थन हरिवंश आचार्य बाज्यां अथे धयाच्वंगु मदु। वय्कलं ला नुगः ब्वय्काः जिमिथाय् कःसि वा, जिमिथाय् चुकय् वा धयाच्वन। उलि जक गन खः धकाः घंगला न्यानाः लुँस्वां छुनाः म्हुर्सी लालि ह्याउँक तयाः तुतिपालि अलः तयाः न्हाय्पनय् तिसा फिरिफिरि संकाः वा, न्याकुं कयाः वा धयाच्वन। हरिबाज्यां यःम्हय्सित वा जक धयां मगानाः मुलुकय् दक्व तिसा तियाः वा धकाः धयाच्वन। मेगु छु छु धाःथें म्ये हे न्यनादिसँ। म्ये हालातःम्ह हरिवंश आचार्य, च्वमि प्रकाशमान सक्व, लय् मदुम्ह विष्णु सक्व। वा माया घंगला न्यानाः छम छम प्याखं ल्हुइता जिमिथाय् वा। वा माया घंगला न्यानाः छम छम प्याखं ल्हुइता जिमिथाय् वा। सन्ध्या इलय् न्ह्यइपुसे च्वंक सिरिसिरि फासय् नुगः ब्वय्का वा। वा माया घंगला न्यानाः छम छम प्याखं ल्हुइता जिमिथाय् वा। नानी मय्जु न्ह्यागु कया वा। मुचिलालि यंक तया, तुतिपालि अल तया, भिंतमुलि प्याखं लुया वा। न्हाय्पन तिसा फिरफिर संका, मनलय् ताय्का जिमिथाय् कासि वा। वा माया गंगला न्याना, छम्ह छम्ह प्याखं लुइत जिमिथाय् वा। पुलुपालु नगु मुना, स्वयम्भरया स्वांमा हाना, पुलिया छ तिनि ला जुया वा। लसिकला न्यासि चाय्का, बैसया झंगः ब्वय्का, झःझः धाय्क समा याना वा। सुलक समित यइपुसे च्वंक जीवन हनेत जिमिथाय् चुके वा। वा माया गंगला न्याना, छम्ह छम्ह प्याखं लुइत जिमिथाय् वा। वा माया गंगला न्याना, छम्ह छम्ह प्याखं लुइत जिमिथाय् वा। सन्ध्या इलय् न्ह्यइपुसे च्वंक सिरि सिरि फसय् नुगः वय्का वा। वा माया गंगला न्याना, छम्ह छम्ह प्याखं लुइत जिमिथाय् वा। न्यंमि पासापिं, न्यनाच्वनादिल पिच्याकूगु नेवाः म्येज्वः। म्येज्वः गथे ताल, इलं लाःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। थौंया ज्याझ्वः क्वचाल हे धाःसां जिल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं सकल पासापिन्त दुनुगलंनिसें सुभाय् दु। थ्व ज्याझ्वः सञ्चरबारपतिं सुथय्पाखे फेसबुक व युट्युबय् छकलं अपलोड जुइ, न्यनादिसँ। वइगु न्हि न्ह्याइपुक हने फयेमा। न्ह्यःने वयाच्वंगु खालि संल्हूया लसताय् सकलसित भिन्तुना नापं सुभाय् दु। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।